म्हणजे हेंडा दिही जे गया छ। का म्हणजे कोणता बी समयला पाणी जर पडी जाय रहनो छ। आज म्हणजे सरपंच दादा आपलं कसं काय आपली खेतमा कपास काढवा ले जा का? हम भेनी मनस म्हणजे खेतमा काम पर जाणार असताना तीन जागा। पण जो पाणी पडी गयो, तर तिनी खेतमा बी मोठो कपास वलो होई गयो छ, तर तिनी जागा काम पर जाऊत किस काय? आज जतलाई काम करू, ततलाई खावाल भेट, हेंडी परिस्थिती हमनी छ। आज म्हणजे मन बोर्या का बाबा मला कपडे ली दे जा का, आज पोरेन बी कपडा फाटी जायला छ। पण काय वांदो ना, ई पाणी उघडी जाई, काम भेटी जाई, आणि माताला एक हात जोडीन विनंती करू, हे खोडकसर माता, आज म्हणजे हमनाती काय भूल होई जायली छ मा? का म्हणजे आतली हमने परीक्षा ले छ मा? कारण की आज जतलाई काम करू, ततलाई खावाल भेट। आज जी रोज काम पर ना गया, ती रोज अर्धा पेट भूके लीन आणि सोबत हम। पण माता, आज हमला कतलो बी म्हणजे कसुटो येई, पण तुला काय सेवा करवाना हम विसरणार ना। पण हाय, मनी घरवाई वारू, घरवाई काय करते है? कधी गई धनारी? जय माता दी। हा, हा, राम राम नातन्या। हा, हा। काय काम असं पडे? काय ना, राजू भाऊनी अरे पहिला मग आमला बी काय पैसा नाही आतला। हा। पण आमला पैसा भेटी गया। आणि तू कथा म्हणजे का निघलो सर? देख बोर्या। हा। आज म्हणजे आपली गामामध्ये सरपंच दादा सर, हा। तिथे दिलीप दादा सर, कहते तेव्हा का म्हणजे आपली खेतमा कपास काढवाना सर। हा। त्यांनी पाणी कवा बी पडी जाय ना सर। हा, पट्टा बी पडी जाय। तर तिन्ही करता म्हणजे हमरा म्हणजे रोजीरोटी हमने डूबी गई से समजी ले। तर तिन्ही करता इसार करा ना सर। हा। का म्हणजे हमला काम भेटी जाता, हा। तर हमला म्हणजे, का म्हणजे 5-10 किलो दाना लीन खाता। आणि दयाडीन आणि हमू खाता। बराबर, बराबर। तर तिन्ही करता हमू इसार करा ना सर। म्हणजे तुमला बी काम ना हा। हमला बी काम ना। आणि तुम्ही हा, ई मनी घर। हो, जय माताजी बाय। जय माताजी दादा। होय ना, नो, तुला तो वसणं ऐकू लागा, पण आम्ही जरा जुवान होय गयो ना। हा, खरी गोष्ट। जरा ज्ञान नाही येते। हा, हा, खरी गोष्ट। का, आमला बी राजू माऊली निघलो सा, आमला काम हेरी देनो सा। काम हेरी? हो। कोणी जागा? ती राजू भाऊला मालूम आम्ही। राजू भाऊला? हो। मला बी काम देवा का? राजू भाऊ या झुपलो तेव्हा हारीले। असं का? आता नाही? देख महाराजा, काय कोण काय ना, मन म्हणजे निस्ती विचार की रेणी हाये, एनी गरीब परिस्थिती हाये। आजे वेलील खाऊला नाही, नाही पडेल हारा पकड मिले। ता केनी एनी परिस्थिती आहे आपो पे, जती मेहनत मजदूरी कहते हैं, तो तंज वेलील खाते हैं। काई केन काई नहीं है। बिहरा लोगों पोयरे कहने फिरते हैं, मां पोयरे फाटले पतड़े पोविन फिरे है। तो मां जीव खूब ना हरवाटी होतो। काई केन काई नहीं। काई कोई तुले, मां पोयरा खूब विचार की मन। एक धनारी। हाँ। आज आखा दिशा। आज तू मते जिसे इशार करन छे, तिसे माल भी इशार कर ये। पेन आपू मते, आकी मते गाव मा सावकार असं, सावकार जागा बजा बड़ा लोग जायनन म्हणजे पैसा मांगत। आपू भी जायनन मांगत। पेन एक तो समयला सावकार जर पैसा मांगे आपूस पर, तर आपण देसू किसे काय? तर तिन्ही करता हा एक इशार करू, का म्हणजे सावकार पर पैसा मांगवायला जाओ। पेन एक मना का, का म्हणजे पैसा ना मांगवाना। पेन सगर पोऱ्या कहा गया सर, पोऱ्याला बाहेर। बेटा भूपेश, बेटा, ओ बेटा भूपेश। जय माता दी बेटा। असलो दानवो छ तो जरा का छूट गुटली लेत रे। बाबा, कोई से? कोई से? छूट गुटली लेत रे। हम न मजाक उडावी रहनो तू। मजाक उडावी रहनो। काय मनोज, राजू भाऊ। हा। राजू भाऊ। बाबा, ते कितला माणसा? दादा, तेडी घटना दादा, एडी आमार गरीब परिस्थिती आहे। हमला घरेल खाऊला ना मिलतो, तो पोरा पोतळे खाने लावी दे। आज एक गरीब परिस्थिती छ, अतली बोडी फिरदर डांडगा माणसा, तो मेहनत कर, मजुरी कर, कपडे बपडे लेत रे। ती छ ना दादा, मन बाबू कामला जाय। आणि तो कठीण खाय। ई छ ना, मन बाबू कामला गयो का काम यारो भाकर पर काम कर दे, काम करनो तो भाकर लाय नामो, आमनो इसड़ा दिन छ बाबा। तू फिकर ना कर सा। तो आपणे जोडे जा रे भला, तुला आणि सूर्याला बंदोबस्त करणार। हो, हो। आता खेतनी ता जमाना टाइम छ ना, ते इसला भी पैसा ना, पैसा तीन माणसं काम ना छ ना। हाँ, तीन तीन 100 होई जाय। हाँ, बराबर। तुम फिकर ना कर। हाँ। अरे, तुमने कामनी जिम्मेदारी माफ। हाँ। कामनी जिम्मेदारी माफ, आजपासून तुम काय करती मग रहवाव ना, हा। तो पोरा काय फाटला फिराव ना। ते आपणा गामानो शेठ छ ना, हा, हा। तो मुनीम छ, तिला गोठ करणा म्हणजे तो शेठला फोन करणो का पैसा हजार। इसे का? हा। चालेल, चालेल। हा। ए बाबा, हा। तुम काय गोठे करू लागा है मला माहिती है। का माय खोड कोचरा माईनी तुम गोठो करू लागा। आपणी नशीबमा जा होई ता आम्ही माई जानी, पण आपणी कुलदेवी खोड कोचरा माई ई खूप भाविक छ। अन मा दे मोगरा राणी दिवाली माई अभी खूप भावक छ। पण तीन करता यो आपणो नाटक चालू छ। यो मायनो, खोड कोचरा मायनो, तीन महिमो काय छ? अन किशा काय तिला ली चालत, गाव गाव किशा मायना तहा दर्शन करवाल जाय, यो महिमो बठो। आपुल भी माहिती ना, हा। पण कोला इला तिला विचारीने, आपू भी हेरो अन मायने दर्शन करवाल जाओ रे बाबा। पण तुम टेन्शन न लेता, मनी कपडानी गोठ करा ना, तुम जिसा मला तवशा, तिसा हाय रे, हाय खुश छ बाबा। चालेल, चालेल। काय टेन्शन न लेशा। कंसाईवालो भाऊ ड्रायव्हर छ ना? भाऊ ड्रायव्हर। हा, भाऊ ड्रायव्हर। बट आम्ही। यो सा ड्रायव्हर। यो सा ड्रायव्हर। हा। मजबूत छा, हा। मजबूत म्हणजे मजबूत। हा। सकाळला वातडो होई जाय आणि रातला ढिल्लो पडी जाय। ढिल्लो पडी जाय। पण एक कधी? हा। ते गरीब माणसाच्या तिसला बी आज मजुरी पैसा काढी देणार। काढी देणार। हा, 60,000 रुपया तिसला बी देवाय जाय। हा, पण मला लेवाना पाकिस्तान पैसा तथा। काय नाही गयो? गयो ना, जुवाय। काय म्हणून दादा ते पोटी दुकान पर आहे ती पण मागी लेवाना। मला काय मालूम दुकान पर दुकान। चल बनिया। यो बंगलो छा। यो बंगलो, ई बंगला दुकान। दुकान छा। हा। वाह। हा। पोटीन नाव तो माहिती ना। पोटीनी माई समोर। हा। हा। दुकान मा कोई छे का? अरे दुकान, दुकान। दुकान, दुकान ई छे ना, दुकान मा कोई छे का? बाहेर निघा। हा। काय दुकान, दुकान? हा, दुकान ना नाही याचा पुरा। हा, दुकान मा कोई छे का? हा, शेटनी पोटी छे ना? शेटनी पोटीने नाव किसाले तो? नाही, मग इना पैसा बाकी लेवाना, 20,000 तू मग आखी जायला ते। हा, ना, ना, तो की यार, अभी ना से शेटनी पोटीने नाव लेवाना ना। देवाना होई तो दे आखरीला। तो नापू का थमी जायला का? हो ना रे। ते जुगनू भावला, विशाल भावला, त्यांनी गया। हा। पण गोटू भाव बाकी छे। गोटू भाव बाकी छे। हा। बराबर, बराबर वापस करीने। हा, बराबर। बोले ते बिन विश्वासी छे। ई प विश्वास न थवा। थवा न होत पाप थवा। काय थवा? विश्वास। विश्वास। हा, हा। हा। तुम्ही केटवी हाय लिहून। काय रे? जिम्मेदारी रे। ई सब बोल रे। ए, तो बीरी। हा, शेठ। शेठ। हा, मुनी। हा। पोटी का जाव पडी? पोटीन आता एंट्री कोलाना। तुमला लागी ना का पैसा? हा। दूरती मागी लेवा। कतले दूरती मागी पण? दूर, दूर चाल रे दुकान माणसा। हा। पोटी कोणती खोली मग? हा, दुकान मग। दुकान, दुकान या छे। हा। 8वा नंबरनी खोली मा दुकान छे। 8 नंबर। हा। 8 नंबर। 8 नंबर खोली मा दुकान। आई जा, तू यहाँ उभा रह। आई उभा रह। 6 नंबर पर, तू 8 नंबर पर। 8 नंबर पर खोली पर। वाह, योज 8 नंबरनी खोली छे। पोटीना नाव बी ना मालूम पण। हा, दुकान मा कोई छे का? दुकानमा कोई छ? कोई छ? आई छ। तू कोई? एकलो छा। राजू 100 नंबरनी खोलीमा छ। आ? आई छा, गोटू छा? हा। राजू भाऊ 100 नंबरनी खोलीमा छ। रामला। राजू भाऊ 100 नंबरनी खोलीमा, तिना ऑपरेशन होय रे माका। ना, पण राजू भाऊ अकोला ना, तू 8 नंबरनी खोलीमा। अतले दूरती जाणी गया ना तू। राजू भाऊ अकोला ना। तुला आखनो दूरती। कसले दूरती बोलवा? हा, पण ई पोटी पर नजर बी ना पडू देता। आजू पोटी हेरनो नाय। इने ते ना पोटीन पण। हा, वो भी मजूर सारा। आपली माया। बीरी। हा। वारू। वार, वार। हा, दुकानमा कोई छ का? छ ना। आये नो छा। कोई दाता? एकलो छा। तू? आई उडी गयो। तू 100 नंबरनी खोली। कुणा नंबर इथं वो बोलीस ना आहे। सकना। डबल 3 का समझ न लो, 6 रह गया। तिला जाका डबल 3 6। हा। आई गोटू छा। गोटू छा दादा। हा। दादा। हा। काय लेवाली ना? खरबूजे। दुसरा बोला ना। काय लेवाले ना? 100 नंबर पर तक बोलत रहा। हा। हा। अबू किसा येना सर? हा? काय कामला येना सर? पैसा लेवाल, कर्जो लेवाल। तुमला पैसा देवान करता येना सर आमू। बदला देवाना सर। खिसाम फसजो ना। अरे, हाय पहिलेती 25-30 हजारमा भांदाय राहनो या। हा। सेठ राहतो तर हा येतोच ना, पण सेठ ना म्हणून ठीक छे। हा, हा। तर ती पुटीला, हा, मला कर्जो जो आहे 20,000। हा। मुनीम मोकलनो। हा। मुनीम मोकलनो, तुमला कर्जो जो आहे का? ओ बा। कातलो बी कर्जो दी देऊ तामू। दादा। पहिले ते चहावालानो उधारो देनो। बाकी सर 15 रुपया। अरे येडा, खिचाम रुपये ना। हा। ती पोटी बाहेर काढ। हा। मला फक्त तिना काय ना जो चेहरो हेरवान। फोटो काढी लेत रे फिरी। अब तो कसा तू पुनो काढू का? तिनो काढू पडी ना। ना फिरी। का आई गोटू छा? हा। दुकानमा होय तर बाहेर निघा। आमला मुडीम आखू लागा। मुडीम ना? मुडीम। हा, मुडी तोडीन फेक। मुनीम। निमोनिया। हा। किचा निमोनिया? मुनीम। मुनीम। आमला मुनीम आखनो। हा। दुकानमा कोईच ना रहता, तर दुकानमा जावा आणि पैसा ली येवा। तिनी करता येना छा आमू। दादा। हा। पैसे लेवाल येना? या। दादा। हा। सुट्टा જોઈએ तुला। चिल्लर। चिल्लर? चिल्लर। बंधा ना रे। चिल्लर बी चाली जाय। कायम आपणी देशमा रवाना, फिर मारवाडी आणि पोटी पण किती आपणी भाषा बोले। हो ना रे, हो ना रे। आपणी भाषा मा गंज वारीस होय का यार, यार। भाषा एकडी छ तो पोटी किती होई? हाय दौडी एरिया। होय। तो मुनीम छा ना। हा। तू 100 नंबरनी खोलीमा छा ना। किस का दरवाजो खोली ले तू भी। मला धीर नाही येत। अरे धीर नाही येते। 100 नंबरनी खोली खरेदी करेली छे का? हा। हो। हा। हो, हो, संजय दत्त। हो, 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 हो। तुला बी पैसे चाहिए का? हो, हो। नंतर मागी दे, सकाळ मा, सकाळ मा। अरे, सकाळ मा दरवाजे। मुनीमला पक्का भीयत रे। आमला माखा बी ना भीता। तिला बी 30,000 बांधायलो छे तो। यो रे। का आई येनो छा गोटू? हा। तामला पैसा જોઈએ। हा। मुनीम आखू लागा, आमनी तीन लोकनी, तीन लोक छा ना आपू। हा, ते बेन लोक ली गया छा पैसा, आय बाकी छा। हा। शेतमा, घरमा, बंगलामा कता बी आमू काम करू, तिनी करता आमला राजू भाऊ ली येलो। दादा। हा। मन बापू। हा। आमनी देशमा गयो छ। एकलीच छा का? हो ना दादा। दुकानमा? हो। अभी आई येऊ। हा दादा, काय लेवायचं? पैसा भेटला का? यो मुनीम कचरावी दे ना। आमला पैसा જોઈએ, 20,000, 20,000 ना? हा, 20। 20,000। दादा। हा। पैसा मना बाबो। हा। मुनीम पती गयो छ, कोई भी मांगवा नी तो तिला दी दे जा खीन। तू किसे बाहेर ना निघती? दादा। हा। हाय दुकानमा छ। हा, पण दुकान का 15 किलोमीटर ना छ का? पण दादा, काय, हाय दादा, काय लेवान छ मला किती तू? तू रसगुल्ले खावा ना सर, रसगुल्ले। कोण गुल्ले? गुल्ले ना, रसगुल्ले रे। खरंच? हो, ते साखर मना बनाडात का? तो फुरक्यान मा एक लेंडी। हो रे। हो, हो। ती मोठी चेहरो बी ना देखाडती। तिला वयस्कता बी ना। रसगुल्ले लेवान करता जाओ तो चेहरो बी हेरी लेवो। सगळं बराबर। हो। रसगुल्ले स का? हो दादा, स। 4 आना दे। काय? 4 आना। बेन छुटी जाय ना। हो। 4 आना ना। 4 आना बंद होई गया, रुपया भी झाला आम्ही। 5 रुपया ना। 5 रुपया। 5 रुपयाना रसगुल्ले जोये आमला। ई स का? हो। हो दादा। लिये। हो। दादा। हा। आ दुकान पर येतो। हा? दुकान पर येतो। आहे का? हो। राजू भा, तू या उभा रहा। दुकान पती येऊ। हा? तू या उभा रहा। घर ना जासा। नाठी ना पडसा याती। हा। दुकान छ। पण मजार होई ना दुकान मा। ताई, तू मजार येऊ का यो दरवाजा तथा? हो दादा। हो। हा। यो पूरा बंगलाम का इनो रस्तो छ का? यो मुनीम छ का फिर कृष्ण भगवान छ। कोणते भी खोली मा हजार, कोणते भी ये रस्ता मा हजार। पहिले गेट पर भी आती। हा। दूसरी नंबर खोली मा भी आती। 6 नंबर खोली, या भी गयो गयो। हा, ई पण माग। ई पण। यो वारी फिरी। देख मुनी। यो आमनो बोरियो भूक। यो रडी पडत रे, रडत रे जरा। रसगुल्ले खावाना छा ना। रसगुल्ला दे। रसगुल्ला, गुल्ला दे। इसा रडत का? पूरा रे। मला नाही खेटा। काय? मला नाही खेटा। नाही खेटाय। नान खटाय आखात। नान खटाय। काय नाही खेटाय। नीट बोल्या कर जर तू। तिन्ही करताय तुम्ही, अरे काम ना करतो। रसगुल्लेच बोलवाना। हो। अव्वल रडत रे जरा। माणूसनी गत रड जरा। आवाज काढत रे। मला कुल्ले देवा। फिरी आई छत फिरी। रसगुल्ले। रसगुल्ले। हा। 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 पकड। तू माग्या कर ना, कसलं मला? हा। पाणी पीले, पाणी पीले, पाणी पीले। बस, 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 थाकी जा। भाव। बोल भाव। यो आमनो पोरियो रडू लाग। हा। दुकान मा मित्र बाजार सापडी, घोडे काय सापडाव ना। घोडो ना लेवाना आमला। आणि काय लेवाना? यो बिचारा भूक लागनी कैला। हा। 5 रुपयाना रसगुल्ले दी दे, हा। आणि ते पैसा मागवाना करता येना साम। अये। हो। चालेल, चालेल। दुकान मा जाऊ ना। नाही। तुमला कोई आगना दुकान मा दूरती बाजार करायला लागणार ना? राजू बापू लागा आमला। तुमला काय लागत आहे लिये? पण दुकान का हेरू दे आमला। दुकान को लागे खाणो आना ना। का सोना ना तार भांदला सा। फक्त बाजार लीन जाया करा। चाला दुकान। सरकार, सरकारला अपमान करत तू। तू सरकार छ का? सरकार म मुनीम छ। तीसरत रे। पण सरकार यार, अंदा सरकार ना छताव, हाय सरकार छ। 150 रुपयानी मजरी मार यार, आबू लागन अतला कडक बोला। 150 रुपयानी मजरी म काय मजा छ, तुमला काय माहिती? 150 रुपया म कोनी करता राबी रनो चाहिए। सेठ गयो, बठा मना। सेठ को गयो ना मनान सा आखू लागायो। म्हणजे सेठना पोर्या ना। हा। पोटी एकली। एकली सर। पोटीने लगीन हो ना। हा। तर जोवर राजो रही, तिन्ही मोठी इस्टेट रही। हा, एक खेती। म्हणून हाय कर्जो करी, करी, करी सेठनो पुरो बांधाय जाई। हा। मला कर्जो ना सुटाय। हा। तरी सेठला किती सेठ, मला घर जवाय थविले। कोणती एंगल पर जवाय थवी तुला या? फोटो हेरतो का ना आरसा मा तुला चेहरो रे। आरसो मला हेरे, हाय काय देवाला आरसा लेरी? अरे। हां जी। जवाय पुथाविले, आय जवाय नी गत देखाव। हिरो नी गत। हा, भाव, दुकान मा येऊ काय? दुकान मा येऊ। काय जोय हाय लावी देऊ ना। 10 रुपयाना रसगुल्ला दे, 20,000 दे। आम्ही लागी 5 रुपयाना पोंगाना लावी देनो रो। काय बी जोय हाय लावी। हौस, हौस कर। हा, हा। ले, हा। ले मोकळ। ले बाबा। 5 रुपयाना लाव। जतला होय ततला दी दे, लग दुकान मा नी जाई साय। लाव, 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 लाव ना। हा। पैसा। लाव ना पैसा। रसगुल्ला। हा। दूसरी दुकान पर ले जा। खलास हो गया। खलास हो गया। डब्बो रिकामो सर। डब्बो रिकामो छ, में पैसा छे। तुम कतला मागी रहा ना? ते 20 20 40 ली गया। हाँ। आई बाकी सर। तू बाकी है? हाँ, एकलो ज रह गयो। एकलो रह गयो? हाँ। तुला कतला जोय? 20,000। हाँ? 20,000। इमा 20,000 रुपया छे। हाँ। ली जा। हाँ। 20,000। हाँ। इमा छ ना? इमा छ। ठगाड छ ना? ते गो आज गरीब लोकांना दान करी रहो छे। हाँ। हम सावकार। तुला आजपर्यंत ठेवू ना। हो। हा। विश्वास पती दी रहा छे। हा। आणि बठा गाव सेठना बांधायला छे। हा। कोई कतला हजार मा तो कोई कतला हजार मा, आजपर्यंत 1 रुपयो ना विचारनो सरकार। आई बी बांधाई गयो। हा, बांधाई गयो, 20,000 मा बांधाई गयो। कोटीला भेटीली। कोटीला, कोटीला भेटवाना ना, याती रवाना हो जा। आधार कार्ड जमा कर। सरकार येई तोपर्यंत कोटीला कोई भेटवाना ना, फक्त मुनीम बेटी। काय माणूस सर यो, कोणता दुष्काळ मा जन्माला येणो सर? ना हेरू देता, ना देखू देता। 20,000 दी देनी मला। 20,000? हो। अनु जद यो भाऊ डायव्हर्शन कंसाय वालो, कंसाय वालो। तो 10,000 देना। यो रे? हाँ। तो रसगुल्ले खावा। रसगुल्ले। साफ खाई ले। ए आया। या की? काय रे मार पैरा? ए आया। हाँ बेटा। मल खूब भूख लागी है, दुकानाम जा है, 10 रुपया वेरीन दे। मार पैरा। अरे काय नाही दे तुला पैसा आहे। दे ना या, थोडा घणा वेरी। मा पैरा, पैसा देता, मा लाखो में कोणतो कुछ पैरो हाये। पैरा, ता का तुराई नाही की पारती नाही। एक त मा कलेजा टुकड़ो है मा पैरा। दा दे रसनिया है, ए तू जा है मा पैरा। पेन काय किरा हो? मा पे 5 रुपया है बेटा, 10 रुपया काई नाही मिले। ओता ते भी लीजो बेटा। हाँ या, तोता ते भी दे, आई दुकानाम जा है। बेटा, काई वांदो नाही मा पैरा। हो या। लको पैरा, हारी रीति फिरता। तीन बेटा, मा नसीब उसके है बेटा, गरीब परिस्थिति में। बेटा, जो दुकान कायला है, फिर आज यहाँ का। हाँ या की। ई दुकान अभी गेला है। बे दुकान मा कोई सन कोई ना।